नाज़रीन, मांझंद में ॻोठ सिंगार खोसो ते पुलिस चढ़ाई ख़िलाफ़ जिस्म जसकम सिविल सोसाइटी ऐं शहरनि तरफ़ां डसावे ते धरणो हयो वियो आहे। वधीक तफ़सील ॾियण जे लाइ असां राब्तो कयो आहे मेहरान टीवी जे रिपोर्टर यूसुफ उमरानी सां। जी यूसुफ, तफ़सीलनि खां आगाह कजो। जी बिल्कुलु, 4 ॾींहं अॻु ॻोठ सिंगार खान खोसो में पुलिस ऐं ॻोठाणनि जो जेको झेड़ो थियो ऐं जंहिंजे नतीजे में पुलिस एहलकार बि ज़ख़्मी थिया ऐं ॻोठाणा बि ज़ख़्मी थी पिया, जंहिंखां पोइ पुलिस चढ़ाई करे ॻोठ खे मसमार कयो, जंहिंमें 40 खां 50 घरनि खे मुकमल तौरु मसमार कयो वियो ऐं जेको हुनजो ॻोठाणनि जो सामान आहे, माल आहे, जानवर आहिनि ऐं जेको गाइब आहिनि, जंहिंमें जॾहिं त औरतुनि समेत 43 माण्हुनि खे गिरफ़्तार कयो, जंहिंमें ॿार बि शामिल आहिनि। जेके ॿियूं ॾाढा आहिनि उन्हनि जे ख़िलाफ़ ॻोठा संगार खान खोसो रहवास ने जेको सो जसकम अॻवान आहे डॉक्टर न्याज़ कलाणी, जिस्म अॻवान रियाज़ चांडियो, SUP अॻवान अब्दुल रज़ाक खोसो जी अॻवानी में जेको शामियाना हाणे इंद्र साहिब ते धरणो हयो वियो आहे, जंहिं सबबु ट्रैफिक मुअतल थी वियो आहे। ॿिन्ही तरफ़नि खां गाॾियूं बीहजी वियूं आहिनि, जंहिं सबबु मुसाफ़िरनि खे परेशानी थिए थी। मुसाफ़िरनि में ऐं मुज़ाहिरीन में ॾंद ते कबरनि आहिनि। हिते जेके अॻवान आहिनि उन जेको मीडिया सां ॻाल्हायो आहे, जिनजो चवणु आहे त ॻोठाणनि जा समूरा केस जेके ख़तमु करे खेनि आज़ादु कयो वञे। घरनि खे तबाह करण ऐं सामान खणण ते पुलिस ख़िलाफ़ जेका आहे अदालती कमीशन विहारे वञे ऐं जेके लाखड़ा कोलफील्ड आहे जितां मसइलो शुरू थियो, मकानी माण्हुनि खे जेको रोज़गार जा बंदि कया आहिनि ऐं पघारूं जेके न मिलियूं आहिनि, 3 महीननि खां पघार न मिलियूं आहिनि, उहे फोर्स पघार ॾिनी वञनि ऐं जेकी तबाह थियल मिल्कियत आहे उनजो मुआवज़ो ॾिनो वञे ऐं जेकी ॻोठाणनि सां वॾी भरभरती आहे ऐं उन जेका मार्शल दौर में बि न थी हूंदी, पर PPI हुकुमरान ख़ामोश आहिनि। हीअ वज़ीर आला सिंध जो मुराद अली शाह जो अबाण ज़िलो आहे, जिते ॻोठाणनि सां बदतरीन ज़ुल्म ऐं तशदुद थियो आहे। केस इस्तीफ़ा ॾियणु घुरिजे। जी यूसुफ, अवां जी महिरबानी।